आज आम सांग राकेश बाहागर गोटे आम बरजाती आईचु गोटे गंडगोल न कले भल लगे गंडगोल हम ना कहले ये गंडोल करदे हाँ जाऊन झील टी गंडोल कर हाँ कौ घर अच्छे हाँ बरात आसिक दुनिया रंग देखुन बाजी अनेल पूरा गंडोल छाड़ चल हाँ राकेश तू जा फूल कार भर बहीथा जाइलु अरे किमत दे झी घर गाँ मुंडे ओल्ल मुति देला निशा ना ना आम ये मद काउंटर ठिया तू आम स्कानर पठाऊ तू पैसा पठा बोतल सरी बनी आज सारा राति पार्टी